अजगर। ये रंडी, देख, ये अजगर मर गे रिहिस ते जी गे, मोर आत्मा एमे प्रवेश हो। अब मोर ठाठ मुर्दा पर गे, मंत्र सच्चा हे भइया, मैं सिद्धि करेंव ते सफल हो गे कहिके, वो अजगर बने हे ते नाचत हे। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। अइसे अजगर बने हे, नाचत हे गा। एला देखिस त एकर मन में दुख होगे, कहे लगे रे, ये अजगर बने, अभी ले मौका मौका हे, ना रहे बांस न बजे बांसुरी। तब एकर शरीर में मैं खुसर जाथों अउ सोनजीत अजगर बने हे, तेला कुटी कुटी काट दूं, मौत के सैया में सुता दूं। राजा मैं बन जाहूं। अरे शरीर के पहचान हे, आत्मा के थोरे पहचान हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो गोदनामा ले रहिस ते दुष्ट हा सोनजीत ल मारे बर सोचे लगे। मंत्र अभिमंत्रित आधा ला तो सुने रहय वो। अपन आत्मा ल निकाल के ओकर शरीर में डाल दिस, अपन शरीर ल खइहा म फेंक दिस ददा। अउ निकालिस तलवार, अउ सोनजीत अजगर बन के नाचत हे, तेकरे डहर दौड़े लग गे। ये नाचत नाचत देख डारिस, कहे लग गे, रंजीत, ते धोखा से गुरु के मंत्र ल अर्जन करे भइया। अच्छा करे मंत्र ल पा गे ते, तोर शरीर में ते जा अउ मोर शरीर ल छोड़, मैं प्रवेश करहूं। कहे लग गे, बाबू, ये शरीर ल धारण करे हों ते फोकट नइ करे हों, ना रहे बांस न बजे बांसुरी, तोला मौत के सैया म सुताहूं, अउ अयोध्या के गद्दी में राज करहूं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे शरीर के पहचान हे, आत्मा का पहचान? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उठाय तलवार अउ मारे बर दौड़े लग गे ददा। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। उठाय तलवार, अउ तलवार लेके दौड़े लग गे मारे बा। ये प्राण ल बचा के अजगर सोनजीत दौड़े लग गे, मालिक, आज मोरे भाई मोर दुश्मन बन गे, प्राण ल बचा ले, भगवान ल आराधना करत हे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे, घनश्याम सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे, घनश्याम सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे, नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे, नंदलाल सांवरिया मेरे। मोर प्राण ल बचा ले कहिके सोनजीत अजगर बने हे ते दौड़े लग गे। विशाल एक ठन भिंभोरा रहय, तिही म खुसर गे गा। तब भिंभोरा म खुसरे त काला मारे सके। खड़े हे, अरे कब नइ निकलबे, तोला मारहूं तभे जाहूं। उही डहर ले बनवासी मन सब, कोल भील मन सब आत रहय। अउ कोल भील मन देखिन राजकुमार ए कहिके प्रणाम करिन। प्रणाम राजा साहब, कथे, कहाँ जा रहे हैं? कथे, खेदा रहे हैं हम। चलो कोड़ो, यहाँ अजगर है, मारना है उसको। का करे बिचारा मन खाय पिए नइ रहय, ते मन कोड़त। अउ कोड़त रहय त भिंभोरा म सोनजीत अजगर बने हे ते खुसरे हे। वो सोचे लग गे, मालिक, ये दे कोड़इया घलोक आगे, अगर ये भिंभोरा से मैं निकलहूं त मोर प्राण चल दिही। कइसनो करके दया कर, भगवान ल याद करिस नी, याद करथे जीव ह तब दया करथे। त भिंभोरा ले कोड़त रहय तिहां ल देखिस, त एक ठन मिट्ठू मरे परे रहय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो सोनजीत अजगर भिंभोरा ले देखत हे, मिट्ठू एक ठन मरे परे हे, तब कहे लग गे, "वाह मालिक, हे नी? अरे डूबने वाला बर तिनका सहारा कथे, आज मोर प्राण ल बचाए बर अउ दूसरा शरीर के व्यवस्था कर दे।" वो भिंभोरा चले मंत्र पढ़ के आत्मा निकाल के वो मिट्ठू म डार दिस ददा। वो तो मंत्र जानत हे, अजगर के शरीर ल छोड़ के वो मिट्ठू परे रहत हे में प्रवेश करिस, मिट्ठू मरे रहत हे, टें टें कहिके उठ गे, उकर मउहा रूख में चघ गे। त गा, मिट्ठू जी गे, ए दे अइसने, ए दे। ये देबो, हमर गांव लाने नहीं, कहाँ खोजत रहते हम। वो मिट्ठू सो अजगर बन रहिते हा, मिट्ठू बन गे, अउ टें टें कहिके करा, मउहा रूख में चघ गे रहा, तो ये कइसे करथे कहे। अब कोड़िन तब अजगर उहाँ हवे, हव जी, हव जी, सोच के, त प्राण नहीं ते काला हड़बड़े। कमार भुंजिया मन कथे, "ये तो मर गे यार, तेकर बर निकाल दी, ये तो मर गे महाराज।" अरे, जिंदा प्रवेश करे, कइसे मर गे? उठाइस तलवार अउ मर गे, तेला काटत हे। अउ काटिस तेला देखे नहीं सकिस, वाह रे, तोला मैं भाई ये कहत रहे हंव, आज मोरे प्राण के घातक बन गे, नहीं सकिस त ये मिट्ठू बोल दिस गा। अरे, आत्मा ह तो मइनसे के, शरीर ह भले तोता के। कहे लग गे सोनजी सुआ, रंजीत, ते कहत होबे भइया मैं मार देंव कहिके, मारने वाला ल बचाने वाला बड़ा हे। मोला तो भगवान अउ दूसरा शरीर दे दिस। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बाला बांका होगा उसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। मोला तो भगवान अउ दूसरा तन दे दे हे। अइसे के गोठियाइस नी, तो धर रहा तलवार, भीम फेंक के मारिस ददा, उड़ा के सुआ। ये रूख ले वो रूख, वो रूख ले वो रूख। भई सुआ सन में थोरे सकबे, थक गे। रंजीत कथे, "ये सुआ ल मारे बिना मैं राजकाज नहीं कर सकूं।" ना रहे बांस, न बजे बांसुरी। त चल दिस अयोध्यापुर। अब अयोध्या गिस तब भई शरीर ल देखत हे, मोर बेटा च कहत हे, प्रणाम करिस राजा ल, "प्रणाम पिताजी।" कथे, "खुश रहो।" कइसे आय सोनजी? मैं एक ठन निवेदन लेके आय हंव पिताजी। कइसे? इहां जतका शिकारी हे, ते सब ल जाल खेले ल कह। अउ सुआ पकड़ के लानही। राजा हांसे गा, "अरे तोला सुआ पोसना हे बेटा, त एको ठन मंगवा दे। पूरा शिकारी मन ल जाल खेले से का मतलब?" कहे लग गे, "पाले बर नहीं, त कइसे?" "मुरकेटे बर।" वो तो सुआ बने तेल वो जानत, मुरकेटे बर हे। कहे लगे, "कइसे गोठियाथस बेटा? ये अवध रे, इहां कोई जीव बध नहीं होय।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अवध, इहां बध नहीं करा, कोई जीव बध नहीं होय, तेला अवध कथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब ते कइसे विचार रखे हस? कहे लगे, "पिताजी, अगर ये काम ला ऐलान नहीं करवाबे, त मैं अपन प्राण ला दे दूं। एक झन पुत्र हे, मोर बेटा मर जाही," कहिके कहे लग गे। ऐलान करिस गा राजा, "सुनो, सुनो, जतका शिकारी हो, ते सब ला जाल खेलना हे हो, सुआ पकड़ के लाना हे, अउ एक सुआ के 1000 इनाम।" कोन 300 म बनी जाही कथे? एक सुआ के 1000 इनाम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक सुआ के 1000 इनाम। शिकारी मन तो जाबे करिन, अयोध्या नगरी के मन, जे मन कहीं नहीं जाने, ते मन जाली भेजत। जाना, एको ठन फंसी त एक हफ्ता खर्चा चलही। जाल खेले लग गे ददा, कोनो घिट्टी फांदा, कोनो चोप फांदा, कोनो जाली, सब खेलत हे। सुआ मन आय, फल फूल खाय बर, टें टें कहि बइठे, सट ले तोपा जाय, हे नी, लेगत जाय, मुरकेटत जाय। त सोंजी सुआ नी मिलत हे ना, वो दूसरा निर्दोष सुआ मन मरत हे। ये बात ल सोंजी जान डारिस। सोंजी कथे, "हे भगवान, देख तो सुआ तन ल धारण करे, दूसरा जीव मन मरत हे मोर से।" त सुआ मन ल बता देथों कहिके, ये सोंजी उड़ते उड़ते जात रहय, त एक जगह एक दर्जन सुआ बइठे रहय, 12 ठन। अउ बइठे रहय, तब ये सोंजी सुआ उही कर पहुंचिस गा, टें टें कहिके बइठिस। अउ बइठिस तब ये सुआ मन ल कहाथे, "ए जी सुआ हो," कथे। वो सुआ मन घबरा गे, "या, हमन तो टेटे मेटे कथन भइया, ये कइसे मइनसे सही गोठियाथे? हमन तो टेटे मेटे कथन, बक्का नी फूटे, मिर्चा खाथन त गोठियाथन।" कहे लगे, "भइया, मोर गुरु का आशीर्वाद हे, मैं वेद पाठन कर सकथंव। तुमन ला अयोध्यापुरी में नी जाना हे।" कथे, "काबर?" "अरे, उहां जाल खेले हे, भूल से अयोध्यापुरी में जहू त प्राण निकल जाही, एक सुआ के 1000 इनाम, हव, प्राण निकल जाही।" भले दूसरा सिहार में चल दूहू, लेकिन अयोध्यापुरी मत जाहू। ये सुआ मन कथे, "हव भइया, अच्छा करे बताए ते।" ये सोंजी सुआ उड़ा गे, एक दिन नी गिन, दू दिन नी गिन, तीसरा दिन जे सुआ मन बताए रहिस, तिही सुआ मन 12 ठन झपा गे। गंगाराम नाम के शिकारी जाल खेले रहय गा। शिकारी के नाम गंगाराम, अउ शिकारी जाल खेले हे, अउ सुआ मन आइन फल फूल के लालच में टें टें कहिके बइठिन, चम ले जाल ह तोपा गे, अउ हड़बड़ाय, अउ फंसे, अउ हड़बड़ाय, अउ फंसे। 12 ठन सुआ मन अल्लर हो गे, भई गे नी बांचन भइया। वो तो बताए रहिस यार, त वो एक झन कहत, "तिही फंस रे, तिही तो।" एक दूसरे ल दोष लगाथे, फंस गे त, अउ सबो झन झपाए। 12 ठन सुआ अल्लर हो गे, उही डहर ले सुआ, सोंजी सुआ उड़ते उड़ते जात रहय। ओला देखिन सुआ मन त चिल्लाइन, "भइया, हमर प्राण ल बचा ले जी, हमन जाल में फंस गे हन।" सुआ आइस अउ बइठिस, देखथे ते जे बताए रहय तिही सुआ मन। सोंजी सुआ कथे, "तुमन ल बताए रहेंव भइया।" "काबर, का जानन भइया, पक्षी जात हन, लालच में फंस गेन जी, हमर प्राण ल बचा ले।" ये सोंजी सुआ कथे, "ये जाल ल काटे के पावर मोरो म नइ। अगर मैं काट सकतेंव त तहू मन तो 12 झन हो, काट के नी निकल जाते? कइसनो करके हमर प्राण ल बचा। त एक काम कर, मैं जइसे कहूं तइसे करहूं।" "कइसे?" "मैं कहूं तहन बांच जाबो सबो झन।" "तब ऊपर जाली में फंसात हों," किहिस गा। "ऊपर खांधी के जाली में फंसात हों।" त तरी म रहय ते सुआ मन कथे, "अपनो फंसही त हमन ल कइसे बचही भइया?" सुआ मन फंसे ते मन, "अपनो फंसहूं," कथे, "जाली में, त अपन जाली में फंसही त हमन ल कइसे बचही?" त तरी म रहय ते सुआ कथे, "फंसन दे, मरन दे।" कई झन मन उसने अपन मरथे, मरथे, दूसरे ले ले मारथे, अउ सोंजी सुआ कहाथे, "महूं ऊपर जाली में फंसत।" "हाँ, त तहू फंसबे त कइसे बचाबे?" "मैं बतात हों कइसे। जिंदा सुआ के कीमत हे, मरहा सुआ के थोरे कीमत हे, जिंदा सुआ के कीमत। हाँ, त ऊपर जाली में फंसत, अउ जइसे शिकारी आही ना, त हम सब झन मरे के एक्टिंग करहू।" अइसे किहिस गा। त टेटे मेटे घलोक नी कहन, भक ले दिस एक ठन सुआ। जियत रही ते ह टेटे मेटे कही, मरही ते ह गोठियाही। "नी भइया, पूछत हों," कथे। "अउ काला पूछत हस, मरबे कहाथे।" मरे के एक्टिंग करना हे, हलही डोलही तभो कोनो ल टेटे मेटे नी कहना हे। हाँ, तब मरहा सुआ का कीमत, वो जाली ल काटत जही अउ तरी म फेंकही, अउ तरी म फेंकही तभो ल कोनो ला, हाँ, टेटे मेटे एक दई नी कहना हे। सुआ मन देखे गा रुख ल अउ तरी ल, अतक दूर ले फेंकही त नी पिरही या, एकन पीरा नी सहिबे, चुपे नी रहा, से किहिस गा, "हव भाई।" जइसे बतात हे, अब जइसे 12 ठन सुआ जाल ल काटही, ऊपर में मैं फंसे, मोरो जाल ल काटही, अउ तरी म फेंकही ना, आखिरी में गिरहूं तब, हाँ, फटर ले पंख ल बजहूं, अउ फटर ले करहूं, तहन भर भर ले सब झन उड़ाबो, सबके प्राण बांच जही। सुआ मन कथे, "जोरदार आइडिया हे यार," कहा। अब बताइस अउ शिकारी के आगमन होगे गा। जइसे शिकारी आत हे, सोंजी सुआ कथे, "आवत हे, रुक," किहिस गा, "आवत हे," किहिस तहन सब मरे के एक्टिंग करे हे, चुप। त एक ठन तरी म रहय ते सुआ एक ठन आँखी ल उघारे हे। ते कते करा हे? दूसरा सुआ देख डरिस, कथे, "तोर सेती मरबो? नी बइहा, देखत हों, मरथे ते देखथे। कइसे? चल मुंह। ते मरबे त मरबे, दोकहा सबो झन ल मार दे।" "नी बइहा, देखत हों, है नी आत हे ते।" अउ आँखी ल मुंदिस, त जियत रबे, जागत रबे, तब तीर में आथे, तब भास होथे। अउ जइसे तीर में आही, त रुख में चघाथे गा, अउ रुख में चघही, त तरी के सुआ कहाथे, "चघाथे, चघाथे," कहा। अब चघाथे कहा त सुआ ल मरवाबे का? "चुप, चुप, चुप।" "नी बइहा, बतात हों," कहाथे। चुप मिटका दी। जइसे शिकारी चघही, शिकारी कथे, "अरे, पक्षी फंसे रथे, अउ आदमी का हट पाथे, त हड़बड़ाथे, ये सुआ मन कइसे नी हड़बड़ाथे? मोर आए म देरी होगे का, मर गे का?" अउ जइसे जइसे छिए, त कोई सिंव सांव नी करिन गा, चुप मिटका दी। कथे, "मोर बेकार होगे मेहनत।" ओ जाली ल काटे सुआ ल देखे तरी म पटके, अउ तरी म फेंके ना, उहां ल गिरे, तभो ले एक दई नी कहा। धड़ाक ले गिरे नी। कहि कुहाकसा हे, अभी सही जरे जीव उड़ाबो तहन चिल्लात रबो दहल। हाँ, उसने लइका मन घलोक उसने करथे। अब तो गली में कंक्रीटीकरण होगे, पहिली रेती रहय अब्बड़। हाँ, हमन खेलन त अइसे माड़ी ल रेती में गड़िया देना, अइसे मंदिर बना, टिल्लिंग वाला। चल रे काकर मंदिर टिल्लिंग बनथे कहे। अब तो गली में रेती नी पास, कंक्रीटीकरण। पहिली गिर जान तभो कहीं नी होय। कइसे? अब आप लइका मन दौड़त जात हे, एको झन भर्रस ले गिर गे, कोहनी छोला गे। अब एके झन हे त नी रोय लइका मन। अउ छोला जही, लहू निकल जही तब अइसे धरही ओला। कहि कुहाथे, नी रोय, अगल बगल देखही अउ नी रोय। काला रोही, कोनो च नहीं हे ते। अइसे फेर देखथे, फेर रेंगथे। अब एको झन देख डारही माता मन, ते मन बताथे, "ये फलानी, ये फलानी," कथे, "काय?" "वो दे तोर लइका रोवत हे बहिनी, लहू रोकत में बुड़ गे हे।" अउ अइसे कही त माता दौड़त आथे, "का होगे बेटा, कहाँ गिर गे रे?" तब रोही वो लइका, "यहाँ दे लागी," कही। त ओकर नी पिराही तोला? जेकर गिरे तेकर पिराथे, लेकिन कोनो नहीं थोरे रोही। उसने सुआ मन ल भड़ाक ले गिराय, सुआ मन चिल्लाय नहीं ददा। कहे कोहा चुप्पे चपके, हाँ, इहाँ ल उड़ाबो तहन ओ डहर रोबो न भइया कहे। 12 ठन सुआ ल तरी म गिरई, सब झन चुपे गा। ऊपर में सोंजी सुआ फंसे रहय ऊपर, अउ ऊपर में फंसे हे, वो सोंजी सुआ बर जइसे चढ़े ल धरिस हे, वो हथियार ह गिर गे गा शिकारी के तरी म। अउ तरी म गिरिस तब भई जंगल कोन बहारही, उहाँ डारा पाना परे रहय। एमन सब झन परे हे, फटाक ले बाजही तहन उड़ाना हे कहिके। वो हथियार ह गिर गे, अउ जइसे गिरिस हथियार, तब पाना डारा म फटरास ले बाजिस गा। ये 12 ठन सुआ रहय, ते मन कथे, "चलो रे," किहिन गा। वो 12 ठन सुआ मन भर, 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 भर उड़ा गे। ये सोंजी सुआ जाल में फंसे हे। सोंजी सुआ कथे, "हत तोरे तो कहा हो, तुमन प्राण ल बचाय बर मैं फंसेंव, मुही ल छोड़ के तुमन उड़ा गे।" हड़बड़ाय लग गे सोंजी सुआ। तब तो शिकारी देखिस, कथे, "वाह रे सुआ हो, तुमन ल छी डारेंव, जाल ल काट डारेंव, इहाँ ल फेंक डारेंव, तब ले नी उड़ाय। 12 ठन सुआ रिहिसे, अतका पइसा मिलतिस। अब एला छोड़बेच नी करों," कहिके ये सुआ बर चढ़त रहय। अउ जइसे चढ़त रहय त एला प्राण बचाना हे। अब अपन गांव के आदमी नी जानही गा, अयोध्या के राजकुमार हे। त ओ शिकारी के नाव धर दिस ये हा, सीताराम गंगाराम भइया कथे, वो हड़बड़ा गे गा, ये ददा ये सुआ कइसे नाव धरथे? कहे लगे, "भइया, मोर गुरु का आशीर्वाद हे, मैं वेद पाठन कर सकथों।" कहे लगे, "ये सब तोरे चाला हे, सुआ मन ल आइडिया बताय हे ते, अउ तोला छोड़बेच नी करों।" तब तो सोंजी सुआ कथे, "देख भइया, अगर मोला अयोध्यापुरी में लेगबे, त तोला 1000 मिलही अउ मैं मर जाहूं।" कइसे? अब मैं कहाथों ते नगरी में लेगबे ना, त तोला 20,000 रुपया देहूं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 20,000 रुपया देहूं, अब मैं जियत घलोक रहूं किहिस नी। शिकारी कथे, "ओ, 20 रुपया में सुआ ले बर जी अखरत हे।" कथे, "20,000 दी।" कथे, "महूं पक्षी के जात हों जी, विश्वास कर, तोरो बाल बच्चा बर मैं व्यवस्था करहूं भइया।" वो बानी बोले ते में आकर्षण हो जाएगा। शिकारी कथे, "ले रे सुआ के जात, पक्षी के जात अस ले। हाँ, कोन नगर लेगना हे तेला बता," कथे। "हाँ, चल मोला ले चल अयोध्यापुरी से निकाल।" अइ नी? अरे चंदनगढ़ को, चंदनगढ़ को मोर ले चलो। ले चलो भइया। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। ओ, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता